या रांड मत मानने। ये तो सोमबीर रे। कोन्या। मैं नीचे ये ना सुने बे तेरी। क्यों, आड़ै कोई सै कोन्या? आए मेरी चल। चल, घर का काम कर। रुक। काम कराऊंगी तेरी आसन तो। देख, तू खड़ी नहीं होती, मुस्टंडी, पड़ी पड़ी है, खा खा के। इतनी तो सेवा करण लाग रही तेरी बहू तेरी, और फिर भी तू म्हारे ती ये बात बोलै है। दवाई ना ली के? हाँ, दवाई खत्म हो रही है। तो दवाई ले लेंदा, धसू धसू करण लाग रहा है। डॉक्टर का जाया। तू मेरी इतनी चिंता कर रही, अपनी हालत तो देख ले। हैं? हाँ, मैं तो हो जाऊंगी, ठीक होऊंगी तो ना। भगवान ठा ले तो न्याल हो जाऊं मैं तो। हाँ। आज का टाइम पे। भगवान ठा ले। यो तो ना ठाम था। यो ठा ले तो सारा ही सुख पा जावां। स्याणा। हाँ। जिसकै औलाद ना सै, वो तो न्यू कह दे, म्हारै बहू बेटे कोन्या। अरे म्हारै होंदे हास्ते देखां ना के रे रे माटी कर रखी हमारी औलाद ने। बेरा ना के काले चाप रखे थे। हैं, सोची तो न्यू थी, ले बालक गाभरू होंगे, ब्याहवांगे, थ्यावांगे, आराम तो बुढ़ापा सुख तै कटेगा। बालकां ने किसी हालत कर दी। पर स्याणी, तू सोच ना करी, सब ठीक हो जाएगा। ये भी तो शमशान घाट में जा लेंगे जब ठीक होगा सारा सब के। करम सही है म्हारे, हांडा भुगत दे। बेरा ना कौन सा जन्म में खोटे करे थे, वो भुगतण लाग रहे हैं इब बैठे। आराम तै। आराम तै। सिर पाटण हो रहा मेरा तो जमा। तन्ने दवाई ना ली मेरे ख्याल में आज। हाँ, आग लागो तेरी दवाई का। मुंह फूक दिया मेरा तो जमा। बळ गया गेटवा। अरे न्यू क्यूकर ठीक होगी फिर, के करां? थम ठीक हो जाओ, मैं तो होऊंगी तो हो जाऊंगी। तो ना कट जाएगी राह देख पर। पाप कटे धरती पर बोझ। रांद कटेगी। अरे, तू तो रांद कटवा लेगी। मैं किसके सहारे जीऊंगा? तो एक दूसरे के सहारे टाइम पास हो रहा है। जब हमारे में तो एक भी ना हो ना, तो जीना मुश्किल हो जा। अब तो इसी बात करने लग रही, रांद कट जा। स्याणा, इतनी भुंडी आग पड़ा है, अर मन्ने फेर भी जाडा लागे सै। मन्ने न्यू लागे बुखार चढ़ गया मेरा फेर। सारे हाथ पां दुखां, भड़कवा लाग रही है जमा कसूती मेरा हाथ पां। इन्हें खुला क्यों छोड़ रही है? माड़ा सा ढक ले। और ले, थोड़ा सा जाडा दूर होगा। ना, स्याणा सिर का बांध ले। कोई बात ना। उड़ा दे, धोला कफन बनाइयो, तावळ कर। अरे, यो मिल जाए, यो भी अच्छा है, यो भी ना मिलता। स्याणा, मेरी कितनी फिक्र करे है तू, हैं? बावली, और किसकी करूं? अरे मैं कितनी नालायक सूं, बीमार की तेरी सेवा भी ना कर सकती। मेरे भगवान ने तेरे तै भी पहला तोड़ दिए। सीधे पां कर। ले, थोड़े पां दाब दूं। ना, आराम आओगा। ना स्याणा, क्यों बुढ़ापा में मेरे पे पाप चढ़ावे सै? वो तेरे पाप कर रखे मन्ने, कट जाण दे ये, और क्यों चढ़ावे सै? इसमें के पाप हुआ था? हैं? किसी और के दाबो। थोड़ा चैन आ जाएगा। ना, आज लग मन्ने कदे पायां कै हाथ नहीं लगवाया। धणी तो भगवान हो है, मन्ने तेरे पां दाबणे चाहिए, अक मैं तेरे पां दबवाऊं। कोई ना, मैं ठीक सै। अच्छा, न्यू बता मन्ने। चाय बना के ल्याऊं तेरी खातर। मैं कोना पींदी चा। बैठ जाओ तो, मैं लेटूंगी थोड़ी देर। लोट जा। आराम कर ले। ए राम जी, ठा ले। कित जाओ सो, आराम कर लियो। अरे, दवाई ले लो। देखिए। यार, रील बढ़िया ना। ये इसी तो अपन बनानी थी ना एक। ये है वही है, छपरी आली। देख, एक दूसरी होगी तो। इब तो कितनी बढ़िया ट्रेंडिंग में रील चल रही है। जो गाना ट्रेंडिंग में हो ना, उस पे रील बनानी चाहिए, है ना? चल जा। ये साड़ी देख कितनी सुथरी है। हाँ। हाँ, ये सूट भी 1300 रुपए की है। ये तो कलर भी बहुत बढ़िया लगेगा तेरे पे। ले, मैं इसका स्क्रीनशॉट ले लूँ। हाँ, एक मेरी भी मंगवा दिए इसी। रहण दे, काल तो चार साड़ी खरीद के लाई थी बाजार में तै, एक मेरी और मंगा दिए। इसी इसी दो मंगवा लिए, आपां दोनों ओढ़ां पहरांगे एक जिसी तो सुथरी लागेंगे। तो फिर पहला बतावे, मैं तेरी गेला बाजार में ना चाल पड़ूं। वो तो तू आड़े थी कोन्या, बारणे ने जा रही थी जब। बहाने ना बनावे। बहाने ना बनाती। आई, देखिए कितनी गर्मी हो रही है, एसी खराब होगी के, अक चालती कोन्या? ये बूढ़े ने खून पी लिया, देख क्यूकर भै भै करण लाग रहा है। उनका इसी आऊं बेबे, के करे यो? के करने के, खांसण लाग रहा है, और के करे यो? वो थूक दिया आंगण में। आए। इस तो इतनी बार कह रखी है, ताखड़ी नू दे रखी, इसमें थूक्या कर। पर ना, ये बुढ़ा अधर होया रह यो। कल बेरा के बनी मेरे गेला, पोचा लगाण लाग रही थी सुबेरे, और इसे इतने इतने ना थूक पड़े थे उड़े, और मैंने तो के करा बेबे, पोचा तो लाग्या कोन्या उस जगह पे, पानी मार कर मैंने तो फर्श धो दिया। ए मरते भी कोन्या, मर जा तो कलेश छुट्टे। घणी सूख मचा रखी ना तू। सही कह बेबे तू, बाहर तै कोई आदमी आ जा तो के देखे, इनकी बहू तो साफ सफाई भी ना रखती, पर उनने के बेरा, आड़े बुढ़ा बुढ़िया इसे बस रहे हैं, वे साफ सफाई रहने ना देते। सही कह बेबे, इनका तो किमे जावे कोन्या, पर या बुराई म्हारे पल्ले बंधेगी। और मैं के कहूँ? करां तो मर गए और ना करें मर गए, फिर सारे रिश्तेदारां फोन खड़का देंगे, ए म्हारे ते दोनों बहू बेकार आ रही सैं, एक भी काम करके राजी कोन्या। अरे कितना करें, बावले कुत्ते ढाळ लागे रहवां, कदे घेर का, कदे घेर का, कदे डांगरां का, कदे बालकां का, कदे स्कूल का। अरे बुढ़ा बुढ़ा ना, या बुढ़िया भी इसी है, रसोई में तो किसे टाइम जाके देख लिए, जब बाहर लिकड़ेगी ना वा, इसा बुरा हाल कर देगी, भीतर रसोई में बड़न का भी जी ना करे। के तो सफाई करे, के ना करे इनके ढूंढ में। ए, मैं के करूं? मने तो ना बहुत सूख आवे है। धोरे भी बैठेगी ना, कपड़े में इसी भूंडी बदबू मारे जाए, नू नू ना पानी में तो काढ़ ले। इब या तो नू सोचे कि किसे दिन मशीन लगा ले, पर नू थोड़ी ना होया करे, दो कपड़े मैले और मशीन लगा द्यां, बिल कितना आवे, इसका बाप भरेगा बिल? नू सोचा है, पर एक आ सब किमे, बहू आ रही है, करे जांगी, म्हारा किमे जाना नी, किमे होना नी। पर इन्हें नू थोड़ी बेरा है। अरे बहू भी तो परेशान हो रही है, इनका धंधा फूक फूक के, कितना धंधा फूका इनका। ए ठीक कहवे जीजी, इनका कितना ए कर लिया, पर इनका रास कोनी आता। के रास आवेगी इनके? कितने भी राजी खुशी रह लिया, इनका नाम आती है, वो फिर मूड की इसी तिसी हो जाए। कोई ना, इनके मारे क्यों अपना मूड ना खराब करे तू। ए, रोटी भी अलग ते नीचे ना जाती। वो तो मैं तार दूंगी अलग नीचे रोटी, बढ़िया सब्जी बना के ने। जा तू ठंडा पानी बना ले मेरी खातर, नींबू गेर के। ठीक सै। नींबू नूंबू गेर लियाऊं फिर? ना, चीनी गेला गेर के लाइए। अच्छा, शुगर हो जाएगी, कम खा लिया कर थोड़ी सी। ओहो, शुगर ने तो मैं अपने आप देख लूंगी। शुगर के मांगा मने। ए राम बीट रहे हैं, 100 बार सोचा मने बुलाती आणा कि के करूंगा इसी ने बुला के ने, भड़क कर देगी मेरे। मैं तो तेरी छाती पे दाल पीसूंगी। ए राम जी रे। ओह। माँ, क्या हो गया माँ? खड़ी हो। अरे बेटा। खड़ी हो। खड़ी हो भाई। कुर्सी पे। ओह। क्या हो गया माँ? अरे चक्कर सा आ गया, मने बैठूं थी। तो चक्कर आ गया माँ, तू भी क्यों हांडे बिना काम ने? अरे मन्ने न्यू सोची थी माड़ी देर हांड लूंगी मैं आंगन में के। न्यू ए चक्कर सा आ बस। एक बात बताऊं, सीकर दोफारी में हांडे, शाम ने हांड लिया कर, दिन छिपे सी। हाँ बेटा, पानी पीण आई थी, आवाज सुनी कोनी कोई सी ने, मैं खाली सहज सहज हांड भी आऊंगी, पानी ले आऊंगी। माँ, तू मन्ने बता दिया करे। देख, मैं उड़े वो धर दूंगा एक घड़वा, और तू ज्यादा ना हांड्या कर। देख माँ, पहला बीमार चाल रहा तू। हाय। आए माँ, तेरा तो बुखार चढ़ रहा है, दवाई कोनी ली तन्नै? ले थी बेटा दवाई, कोनी आराम होया। जब तो चक्कर आवैं सैं मन्नै। तेरा बाबू एक गिलास पाणी मांगै था बेटा, देख आवाज कर जा। कोई ना, बाहरणै तै मैं दे आया पाणी तो। अच्छा। हाँ, फेर माँ तू दवाई तो ले आंदी, हाँ। मेरे धोरै फोन कर देंदी, मैं ल्या के दे देंदा तेरे दवाई। दवाई ले ली थी बेटा मन्नै। आए माँ, तो मेरे तै किमे छुपाओ हो के? बता ना माँ। के छुपाऊं थी बेटा? मेरी पहले या संग कोना। छुपाण नै बता के धरया? आच्छी म्हारी सेवा होण लाग रही। अर बीमारी किसे के बस की सै? हैं? बावली बात करै। बेटा, तू म्हारी इतनी चिंता ना करया कर, हम ठीक सां। आए माँ, नू बता तू, जद मैं छोटा था अर मैं बीमार हो जाया करता, पूरी पूरी रात तू मेरे धोरै बैठी रहा करती। अर आजकल तू बीमार चाली जा, अर मेरे तै बतावै भी कोनी, मैं बीमार सूं बेटा, मेरे तै दवाई चाहिए है, या किमे और काम है, क्यों माँ? बेटा, नू सोचां सारा दिन काम करके आवै छोरा, आंदे ही हम दुखी करां। अच्छा माँ, एक बात बता। हाँ। जद मेरा बाबू काम करया करता सारा दिन, अर घणी मेहनत करया करता मेरे तै फालतू, अर फेर भी मेरा बाबू मेरे धोरै बैठे रहा करता, मैं थारी सेवा कोनी कर सकता के माँ? अर इसी कौन सी बात सै जो ताम मेरे तै छुपाओ हो? मेरे तै बेरा ए कोनी पटण देंदे, अर भीतर ए भीतर इतने दुख पीड़ लाग रहे हो ताम, क्यां तै माँ? ए बावला बेटा, पागल हो रहा तू तो। बहम सै तेरा, इसी किमे बात कोनी मेरा बेटा, हो जावांगे हम ठीक। दवाई लेण लाग रहे, इब तन्नै बेरा सै, बीमारी आवै तो घोड़े की चाल, अर जावै कीड़ी की चाल। बुढ़ापा आ रहा हमारे में। माँ। बुढ़ापा में 70 रोग लागैं सैं। माँ, तो ये बुढ़ापा क्यां तै आवै? क्यां तै इतने दुख झेलने पड़े तामनै? एक बात बताऊं माँ, मन्नै घणा दुख पड़ै है जद मन्नै न्यू बेरा पटै है। मेरी माँ कदे न्यू कहवै है कि मेरे तो दो चार दिन रह रहे हैं। माँ, मेरे तै एक वादा कर, तू मन्नै कदे छोड़िए कोनी जावै, हमेशा मेरे धोरै रहोगी, हमेशा मेरी छाया बन के रहोगी, तेरा आशीर्वाद सदा मेरे सेत्ते रहोगा। माँ, मन्नै बस ये वादा चाहिए तेरे पै, मैं तेरे तै दूर कोनी रह सकता माँ। इतनी गर्मी हो रही। मैं कहूँ थी, ठीक होया, ये सूट आपने दुआ दिए मेरे तै, वे साड़ी तो पसंद ना आई मेरे। ठीक सै, मैं तो शुक्र मानूं खुद का, जो तन्नै आज आले तो पसंद आ गए। हाँ, अर वे साड़ी गुंजन जीजी तै दे दूंगी मैं। ठीक सै, दे दिए। अरे यार, बाबू खातर जूती ल्याणी थी, अर माँ खातर अनार। देख के चिंता हो रही सै इसनै उनकी। बुढ़िया रांड नै बेरा ना इसतै के घोल के प्या दिया। अरे के सोचण लागी भागवान? ना ना, कुछ ना सोचती। चलो भीतर। तू चाल, मैं 1 मिनट में लेके आए जाऊँ हूँ। इब के करोगे जाके? सीळा होया जब चल्या जाइयो। Our new भी, हाँ, एक काम करो, वे जेठ जी जा रहे हैं बाजार पे, उनके धोरै फोन कर दियो, वे आते ले आवेंगे। ले, ठीक सै, तो मैं भाई कन फोन करूँ हूँ। हाँ, फोन कर दियो। तो गई रहा है। के ढूंढण लाग रहे हो? अरे कुछ नहीं, वो माँ का बुखार चढ़ रहा है। अरे बुखार की गोली ल्याया था, ये ले। ये दवाई एक्सपायर हो रही है। और ना पता नहीं कितने दिन हो गए पड़े टोकरी में। मैं माँ तै दवाई दुआ ल्याई, छोड़ो। दवाई ल्याई? हाँ। पर माँ तो न्यू कहती, मैं तो दवाई ल्याई ए कोनी। अच्छा, आपनै बेरा ना, माँ की याददाश्त कम हो रही है। उनकै खाया पिया याद ना रहता, तो फिर दवाई कित तै याद रहेगी? तो यार, माँ झूठ थोड़ी बोलेगी। तो मैं झूठ बोलूंगी फिर? मेरे तो समझ में कोनी आ रहा। हो के रह्या इस घर में? माँ ओड़ै बुखार तै तपण लाग रही है, अर तू नू कह मैं तो चेकअप करवा ल्याई थी, दवाई दुआ ल्याई थी। आप तो चले गए थे ड्यूटी पे, सबेरे माँ दवाई दुआ के लेके आई थी। तेरा कहण का मतलब यो सै, माँ मेरे ते झूठ बोलै थी? श्याणा, मैं माँ तै दवाई दुआ ल्याई थी, चेकअप भी करा ल्याई अर घरां ल्याके रोटी भी खुआ दी, दवाई भी दे दी, फेर मन्नै वा बैठक में सुआ दी। इब आगली का भीतर जी घबरावै था तो बाहर घूमण चली गई। और किमे बताणा रह रहा हो तो मन्नै बता द्यो। तो यार, फेर माँ नू क्यां तै कहै थी मन्नै दवाई कोनी ली है बे? इब माँ के याद के रह, नू तो बता द्यो। अच्छा, ठीक सै भाई, दे दी थी तन्नै दवाई? दे दी थी मन्नै दवाई। ठीक सै तो। अरे नू बता, यो कूलर आड़ै क्यां तै राख्या है? यो तो उसमें बैठक में घल रहा था। माँ सोया करै इसके नीचे, बाबू सोया करै। माँ नू बोली, मन्नै हवा सुहाती कोन्या, सेली बाल चालै इसकी घणी, इन्नै ठा के अपणे कमरे में धर ले, ज्यां तै ल्याई मैं। ना मन्नै तो कोई शौक कोनी, वो करते आदमी कै तो जूत लाग्या करै, आज किमे नया तो है कोन्या। अरे यार, तू भी हद है, देख मेरा हो रहा था दिमाग खराब। माँ ओड़ै बाहर बैठी थी, वा बैठी बैठी पड़ गई होगी, मन्नै ठाई, फेर माँ गोली लेके दूँ हूँ माँ। मेरा तो सारा दिमाग ओड़ै बंद हो गया था। फिर माँ कै घणी चोट तो नहीं लागी? ना, चोट चाट तो कोनी लागी। शुक्र है भगवान का। मन्नै तो फिक्र हो रही थी श्याणा, बैठी भलाए आड़ै हूँ, पर ध्यान माँ धोरै है। कदे उसनै खाण पीण की जरूरत हो, अर दवाई ली ना ली टाइम पे, सारे दिन दिमाग घूमे जा, बावळा ही रहै। अर फिर भी तू इसी सी छोटी बात कर दे है। यार, मन्नै कौन सी छोटी बात कर दी? मन्नै बस माँ की टेंशन हो गई थी, इस मारे मन्नै तेरे ते बोल दिया। अरे मैं सॉरी मांगण लाग रहा यार। ना, रहण दे श्याणा। अरे इब या सारी टेंशन तन्नै दूर कर दी। यार, रो ना यार, मन्नै या चीज तो तेरी आच्छी कोनी लागती। अपणे कर्मां नै रोऊं सूं, और क्यां नै रोऊंगी? वैसे कितना बढ़िया कर ल्यूं, पैर धो के पी ल्यूंगी ना, फिर भी तू अर तेरी माँ कै रसाई कोनी आवै। अर माँ नै तो हूँ जो छाती पाड़ के दिखा दूं। मेरी बात भी सुणेगी? कोनी सुणनी मन्नै, के सुणूं मैं? सॉरी, गलती होगी यार। देख, तन्नै बेरा है ना, मेरे माँ बाप मेरे खातर के अहमियत राखै हैं। ना, मेरी खातर तो राखते कोनी। मैं भी पीछे अपणे माँ बाप नै छोड़ के आ रही हूँ। तो यार, मैं भी समझूं हूँ तेरी बात। तो फिर नू राखूं तेरी माँ नै हाथां पे, सै कोई शान गुण? यार, मैं या ही चाहूँ हूँ बस। इस घर में मन्नै इसे चीज की जरूरत है कि मेरी घरआली मेरे माँ बाप का ख्याल राखै, अर वो तो सुथरी ढाळ करै है यार। तो जरूरत तो मेरी भी हो है कि मेरा खसम मेरा ख्याल राखै। तो तेरा ख्याल राखण लाग रहा। कित राखै है? साबत दिन तो घर का धंधा फूको, अर फिर आदमी प्यार तै दो मीठे बोल नहीं बोल सकता, तो के फायदा फिर? अच्छा, या कमी है मेरे में, तो ये मन्नै के करणा होगा इस कमी खातर, या दूर हो जा? एक काम कर दूं, तन्नै चाय बणा के पिया दूं, फिर मान जाएगी? चाय चाय में काम कोनी चालै। तो फिर और के करणा होगा मन्नै? साथ में फैन भी लेणे पड़ेंगे। अच्छा, फैन खावेगी तू? और किमे? बिस्कुट भी। अच्छा, और? भुजिया भी। और? कुल्फी भी ल्या दूं? कुल्फी चाय में डबो के खाओगी? हाँ। अच्छा, तू नू बता कित की तू? जींद। हाँ, फिर तो खा जाएगी। बस तो फिर। हाँ, फिर पक्का यकीन है ना? बातां बातां में ना मस्का ना लगाओ। तू सोचै मैं भूल जाऊंगी अर मेरी याद कोनी रहै। जाओ, आ दे रसोई री स्यामी। जाइए। वो बात तो मैं, वो काम तो कर लूंगा, हाँ। जाओ, पहले जाओ। तो इतने तो कही है, दो प्यार के मीठे बोल बोल ले मेरे गेल। तो तेरे गेल प्यार के दो मीठे बोल बोलूं। हर चीज का वक्त होता है, ये भी वक्त नहीं है। अच्छा। जाओ लियो, फिर बैठ के बतलावांगे, जाओ। फिर नू तो बता दे, वक्त कद होगा ये? पहला इलायची गेर के ले, अदरक और थोड़ी सी चीनी, जा। एक बात बता, इलायची, अदरक गेर के ले। सौंफ। सौंफ गेर के ले। और काली मिर्च गेर ले। छोंक मार लेगी, जा। क्या है? धनिया का, उसका, जीरा का? चले जाओ ने। अच्छा, जाऊं बाबा। हाय, गुंजन ए, ए तमन्ना। हाँ, के बात सै? ए, मन्नै एक आधी रोटी ल्या दे, भूख लाग रही है मन्नै। क्यों, के बात, पड़ेगी तू रोटी खा के ना आड़ै? ये कालजा लिकड़न हो रहा मेरा, दवाई लेणी मन्ने। तेरा तो कालजा लिकड़ेगा। अरे इबे के सै, इबे तू नू बता, के बात है? घणे अनार खाण की जी में हो रही तेरे? ए, मन्ने कद मंगा लिए। ना, ना, पकवान मंगवा दूं, मिठाई भी मंगवा दूं। बेटी। हाँ, लत्ती भर लिए, तू तो महाराणी है, तू कित की रोटी खागी, तू तो जूस पीवेगी, आम का पीवेगी, अक अनार का पीवेगी, अक क्या का पीवेगी? नी और बता दे, उस जूस में के के गेरना है, काजू, बादाम, चीनी की भी बता दे। आए जूस बना रख्या, जा एक गिलास मेरा डाल ले। बनाऊं बेबे, महारानी के ऑर्डर आए हैं। किसके ऑर्डर आए हैं? जूस ना बना रख्या तने? बेरा के बोली, कल तेरे देवर तै, नू बोली, अनार ल्याइए मेरे खातर, मौसमी ल्याइए मेरे खातर, पड़ेगी या इब। आए माँ, ये दो सूखे टूक मिलण लाग रहे हैं, तेरे तो चुपचाप खाए कोनी जाते। ए बेटी, मन्ने तो सूखी रोटी ए मांगी थी, या तो न्यू खामखाई भाषण देने लाग रही है। रहण दे, क्यों बुढ़ापे में लजा रही है? अब गाम गुआंढ ने नू दिखाणा चाहवे है कि तेरी बहू तेरी सेवा कोन्या करती। रह रही है किमे कसर पेशी? काढां। ना बेटी, मन्ने कोना थारी रोटियां की भी जरूरत। टाल कर दो, मैं तो न्यू लोट जांगी। तम थारा भर ल्यो, भरदा हो तो। के कहणा चाहो तू? के हम तने खाण ने कोनी देते? तो एक काम कर, इसने लुटाए दे, इसकी घेटी दाब के ने हमेशा खातर। मर जाएगी तो राड़ चट्ठे खाए जागी और घर ना मरू मरू करे जागी और छोरा आगे नु कहेगी, "ये मेरी बहू तो सेवा कोन्या करती।" सुआ दे तने, सुआ दे के इसने। इतनी तगाजे थोड़ी ना सुआओगे, वो घर का धंधा कौन पीटेगा? ये जीण भी ना देती, ना हमने जीण देती, ना खुद जीती ढंग तै। अरे, तमने माड़ी मोटी शर्म कोनी आंदी? ए, मैं बीमार हूँ, न्यू पकड़ पकड़ हलाण लाग रही तम मने। के बिगाड़ रख्या मन्ने थारा इसा? के बिगाड़ रख्या? शर्म ने के हमने तू घर तै काढ दी? के ना करते तेरा हम? थारी चाले तो तम घर तै भी काढ दो। वाह, तो चालती तो कोन्या ना, तो मैं तो तेरी घेटी में गूठा दे दूं। मेरे सुहाण कोन्या तेरी। दे दे बेटी घेटी में गूठा, कटे राह दे। ए, बोल, बोल है। इब दी और न्यू तो इसने तो, इसने एक काम कर, या न्यू काबू में ना आवे, इन्हें गोड्डे नीचे दे ले। ए तो फिर ये क्यूकर काबू में आओगी? या तो सांपा की मौसी सै, और आपा क्यों पाप में गले? ये किते लाग लूगी ना मरगी, तो भगवान और श्राप देगा कि ले, बुढ़ापे मार दिया, हाड़ पैर तोड़ दिए, खाट में पड़ी रही, सड़ेगी फिर। ए उतरा जेठ तो जमा ए गुलाम हो रहा इसका। बेरा इसने के घुट्टी घोल के प्या रखी, मेरे तो ना कदी सहन कोनी होती इसकी। एक बात और सुने, इस तै नू तो पूछे, या बाहर लुगाइयां तै के के कहती हांडे है। ए, उसका ठेका कोनी मने, इसी 36 रांड हांडे है, पर ईका के करूं मैं? बेटी, अपनी बुराई करती हांडे से या, अक मेरी बहू नू नू है। आडे हाथ लिया कर इसने। या रांड मानना है। ये तो सोमबीर। कोन्या। नीचे गिर। ना सुना बे तेरी। क्यों आड़ा कोई सही कोन्या? आए मेरी चल, चल। घर का काम कर, रुक। काम कराऊंगी तेरी आसंग। देख, तू खड़ी नहीं होती, मुस्टंडी, पड़ी पड़ी है, खा खा के गेरे ने, सूरी ने खा खा के चौकसी होती आवे है या। बता, खड़ी हो। ए बेटी, खड़ी हो। घुट प्या दे एक आधे। जा, खड़ी हो। ए बेटा, मैं कर लूंगी काम। बुड्ढी, एक बात का ख्याल रखिए, तेरे बेटा नहीं बेरा पाटना चाहिए, ना तो हम तेरा वो काम करांगे, नू भी नहीं बेरा पाटा किसी ने कि मारी कित और दाबी कित। तमन्ना, मैं झाड़ू मेरे ऊपर क्यों गेरा? फिर इन्हें परा ने गेर ले, लिकड़ परे ने। मेरे तो ऐसा जी करे एक लात और मारूं इसके खैंच के ने। पड़ी रह आड़े। ये जगह से तेरी। खड़ी हो। ए, खड़ी हो तने। कती मरी पड़ी से। जान कोनी के तेरे गात में? ले। कपड़े इतने बड़े रला धोइए कि इनमें इतना सा भी दाग नहीं पाना चाहिए। आई समझ में? के की है? और या झाड़ू ले, या झाड़ू कती कोड़ा में तै सारा रंगा काट के लेगा ये भी। मेरी बात सुन, ठीक है? झाड़ू काट लिए, झाड़ू काट कर पोछा मार दिए, ठीक से? ना तो तेरे लग में गूठा दे दूंगी। ए, इसने प्यार की भाषा समझ में कोनी आवे, या तो लात घूंसा तै काम देगी। उठती बैठती का मारया कर, जब काम करेगी। क्यों मम्मी जी? म्हारे दिन पहुंचा। 2 दिन बीते। खड़ी हो, खड़ी हो। हो ले खड़ी, चल। तू के, तित लाकड़? तेरी माँ भी भाज भाज काम करेगी। हो ले ना आगे। मर जा आगे ने। ए, इसका तो दो चार और सेकणे थे। चल, छोड़ फिर। ए, तू चाय बना दे, जा। आ जाएगा कोई सा ना तो। परमात्मा, इसतै आच्छा तो ठा ले, क्यों भुगताण लाग रहा है? कोन्या जी करता, कोन्या जी करता इब आड़ै रहण। परमात्मा, कुछ देखण का जी नहीं कर रहा। बाबू, के बात होगी? हंसण कोनी के? रोण क्यां तै लाग रहे हो? आज तुमने बाबू दिख गया, माँ दिख गई तुमने। हैं? के बात बाबू? अरे, होट होट थे कती। तम रोया करते ना, हमने न्यू बेरा पाट जाया करता, तमने भूख लाग रही है, तमने प्यास लाग रही है। तो बाबू, हो के गया, इसा हल्का मन क्यां तै करो हो? फिर आज के बात होगी बाबू, वा तो बता। अर तेरी आँखां में आंसू। अरे, तमने शर्म आवे? हैं? कितने दिन हो गए बीमार पड़े ने? तेरी माँ ने बीमार पड़ी ने कितने दिन हो गए? तो हाँ, तो फिर दवाई चालण तो लाग रही। अरे वा थारी बोड़िया दवाई की लाई थी, दवाई उसने। हाँ, दवाई सै बढ़िया दवाई। दवाई हमने बेरा है। थारा फर्ज नहीं बनता माँ बाप धोरै 2 मिनट, 4 मिनट आके बैठे, हाल चाल बूझे? तो बाबू। अरे, परमात्मा ना सुनता, ना तुमने बेरा तो पाट जा माँ बाप की हो। बाबू, एक बात बता तू, काम करां, थारे धोरै बैठां, अर फिर बैठण तो लायक रे। मेरी माँ गेल रोज बात हो जा मेरी तो, तै घरां पावै कोनी, कदे तो बोल्या खेत में जा रह्या सै, कदे ओड़ै जा रह्या सै, तो ये मैं करूँ के? न्यू बताओ, या बात कुकर कही आपने? दवाई दवाई है, हमने बेरा है। तम काम करो हो, हम तो कोई काम करे कोनी जिंदगी में। अरे इतने इतने से थे, तम पाले भी हो, पढ़ाए लिखाए भी हो, ओड जोड़ करे भी हो, हर काम भी करे। आज म्हारी हिम्मत कोनी रही है। अर तम काम का इतना बोझ मान रहे। बाबू, वा बात कोनी, मन्ने भी कई बार शक हो है, अपणे घर में के चाल रहा है इसा, जो म्हामने कोनी बेरा। नुए तू लकोण लाग रहा है, नुए मेरी माँ लकोण लाग रही है। अर वे तो बताओ। बाबू, पाणी पी ले थोड़ा। ठीक सूं भाई, ठीक सूं। बाबू, एक बात बता दे तू, इतना कमजोर दिल क्यां तै कर रहा है तू? अर क्यां तै कोनी बतांदा मेरे तै हकीकत के है? हाँ, ना था कमजोर भाई, कदे कमजोर नहीं था, पर आज जब बालकां के हाथ म्हारे ऊपर पड़न लाग गए ना, तो कमजोर हो गया भाई, कमजोर हो गया। अरे, थारी माँ ने थारे कदे पांच आंगली नहीं लगाई, अर आज वो मार खाण लाग रही है, वो मार खाण लाग रही है, मेरे पे कुछ चारा नहीं चल रहा। हाय माँ। हाँ बेटा। के चल रहा है यो? के चल रहा है? कम तै कम एक बार मुंह तो फूक देंदी। अच्छा, मोरे हो तुम इतने, मन्ने क्या कर दिया? तो माँ बता तो दे बर किमे। अरे तू ना बतावेगी तो हमने के बेरा पाटेगा? सुपने थोड़ी आवैं हैं। बता, इतनी तो सेवा करण लाग रही तेरी बहू तेरी, और फिर भी तू म्हारे ती ये बात बोल रहा है, क्यों स्याणी? हाँ स्याणा। बेटा, मन्ने के कह दिया थारे तै? मन्ने तो कुछ भी ना कही। रहण दे, जितना तू हमने परेशान करे ना, इतना कोई कोनी करता। ना बेटा, मन्ने तो थारा किमे जिक्रा ए कोनी करया। ना माँ। या ए तो गलती कर दी, जिक्रा कोनी करया माँ। वाए तो, और परेशान तो होवै इस घर में कोई ना कोई तो, और म्हामी नै कोनी बेरा। मैं तो बेटा इन्ने नून तै नून ठा के धरण की भी कोनी कहंदी बर्तन। ले बेटे, यो कर ल्यो, ना कर ल्यो, अपनी मर्जी तै करै हैं ये, जो किमे करै हैं। और बेटा, मन्ने तो इसकी किमे कोनी कही ना कतई। के कहा माँ? माँ तो स्याणा झूठ कहवै है। अच्छा। हाँ। अरे सच तो बोलो। यो तेरी आंख्यां आगै है। अच्छा, ये बात सै। बात तो बहुत बड़ी बड़ी है, पर मैं तो दबा कर रखूं हूँ कि आपकै टेंशन कोन्या होवै। लुगाई सूं ना, सारी ढाल की सोच होवै। अरे स्याणा, माँ तो म्हारे मुंह पर थप्पड़ भी मार दिया करे, पर हमने तो कदे ना बताई थारे तै। ना बेटा, मन्ने कदे थप्पड़ ना मारा इनकै। अच्छा माँ। सुन मेरे। क्यूकर मारया करै थप्पड़ तू? नू, नू थप्पड़ मारया करै ना? नू। के सुणन लाग रहा? अर इब भी तू खुद नै सही साबित करै। इब भी। तो मैंने गलत क्या कर दिया? सब दिन तो घर का धंधा फूको, तेरे माँ बाप की सेवा करो, और फिर ये थप्पड़ मिल रहा मन्ने इनाम में। हाँ, सेवा तो थमने दोनों नै घणी ए कर दी, दिखणे लाग रही है तो माँ की। देवर, तू म्हारे लोग लुगाई बीच में मत ना बोले, आई समझ में? अरे कोई ना भाई, तू अपनी लुगाई नै समझा ना। तुमने सारी बात का ना बेरा। बेटा, ये क्या चल रहा है? मुझे भी बता दो किमे। चाल माँ, हकीकत का बेरा पाट गया मामला। हकीकत के है? हकीकत या है माँ, तामे तो म्हारे ती इतना समझो कि म्हारे बेटा का घर ना पाट जा। और ये पैर की जुत्ती समझा। बेटा, ना, मारे ना बहुआं को। क्यां तै माँ? तेरै कोनी लागे? क्या तने? मेरे क्यां तै मारै थी ये? सही बात है, गलत बात है यार? कौन सी? तमने माँ कै मारी? ना। तू बोल रहा है? बता, बता। ना। आजा। ये एक बात समझा दूं, जै अगर मेरी माँ कै मारी दूर हो जा माँ तै। तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा इस दुनिया में, समझ गए ना? मेरी माँ नै म्हारे तै जन्म दिया है, और जन्म दे के इतने बड़े करे हैं जो थारे हक में लगा दिए। हैं? के समझाई थी तेरे ताईं? हैं? देखो, अरे बीरबानी को मार दिया, ऐसा पीठ का थप्पड़ मार दिया। हैं? अपनी इसने छो नै है ना काबू में राख लिए, समझ गया? बाबू, आज लग यो काबू में था, और आज सही टाइम पर बाहर निकल आयो। बाबू! एक काम करो तामे, दोनों के दोनों अपना बैग पैक करो और चल दो उरे तै। और चल दो। ना बेटा। माँ, माँ, हमें ना थारे गेल रहना है, ना कि इनकी गेल। अपने घरां जाऊंगी, आपका माँ बाबू धोरै रहूंगी, ओड़ै भी यो हाल अपना बाबू गेल करेंगी, तो ठीक सै लेके आवांगे। और जै इनने या बात सोच ली, ये इनके खुद के माँ बाबू हैं, तो एक बात बता दूं हूँ, वे थारे माँ बाबू हैं ना, तो ये म्हारे हैं। म्हामे जो करूँ ना अपने माँ बाबू समझां ना, नुए तामे नै भी आड़ै या ही बात समझनी चाहिए। गलती होगी स्याणा। इनके माँ बाबू ना लागते होंगे हम। मन्ने माफ कर दे माँ। माँ, कहने थारे बेटे ने माँ। ए माँ, हम कित जावांगे माँ? हे माँ, म्हारे तै गलती होगी माँ। यो ए तो घर है माँ म्हारा। माँ, नू कह्या करै माँ, बड्डा माफ कर दे ना, तो छोटा कोनी होता। हल्का है सिर बात। एक बात बताऊं गुज्जर, ये तो भगवान है, ये तो माफ कर भी देंगे, लेकिन मामी, मामी घणे बड़े शैतान हाँ, म्हारे को माफ कोनी होता। ना स्याणा, इतने बड़े बोल मत ना बोल। हमने थारा के बिगाड़ा था? आज मेरे बेटे ने बेरा लाग गया, तो बता ए दूँ हूँ, थमने म्हारे ऊपर वो जुल्म करे हैं जो कदे जिंदगी में कोई किसी की बहू बेटी नहीं कर सकती। ए मैं बीमार लुगाई, थमने खाट पर बगा बगा मारी दोनुआं ने। थमने माड़ी सी भी शर्म ना आई, माड़ी सी भी दया ना आई। के सुणन लाग रहा हूँ मैं? इसा के कर दिया था मन्ने? अरे मामी, अपने जहन में या बात लेके आवा है ना कि मेरी माँ तो हमने खाट पर बगाई है, तो म्हारा भीतर दहक जा है, कामण लाग जा मामी। और तामने वे गुनाह करे हैं जो माफी का लायक नहीं है। ना। और फिर भी मेरे माँ बाप की देख, ये तने माफ करण लाग रहे हैं। कोई बात ना बेटा, इतना के माफी मैं मांगू। मेरे ते गलती हो रही होगी कि नहीं, जब भी अपना सजा मिली है यार। जद तो कह्या करे, अपना ते बड़े भगवान समान होया करे हैं। पूजा पाठ करो ना तामी, उन भगवानां ने छोड़ के जै इन भगवानां ने मान लो ना, जै इनकी थोड़ी ही सेवा कर लो, वे तो अपने आप खुश हो जाएंगे। इन्ना तामी दर दर की ठोकर खाण पे मजबूर कर दो हो। बस रे, बहुत घणा हो लिया, घणा ए बोल लिया तू। इब आगे एक शब्द भी नहीं काढ देगा। बालकां ने माफी मांग ली, ठीक सै, अर इनकी जिंदगी इनका आगे आओगी। बाबू, माफ कर दे बाबू मन्ने। क्यों पाप में गिरे तू? मन्ने बहुत पाप चढ़ा लिया बाबू अपने सिर। हम दोबारा गलती नहीं करांगे बाबू। ये हम इतनी सेवा पाणी करांगे कि आपने कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा। माँ, माँ, मैं कदे हाथ नहीं उठाऊं माँ तेरे ऊपर। माँ, हाथ ना जोड़े माँ, मन्ने माफ कर दे। धर दे बालकां के सिर पर हाथ, और तू जब तक अच्छे तक मेरी दवाई ला दे। बाबू, ल्या राखी तेरी दवाई। जी घबराण लाग रहा। दवाई तेरी ल्या राखी है, लेकिन इन ते एक बात समझा दूं, अगर इस घर का चूल्हा जलेगा ना, तो पहली रोटी माँ बाप खातर उतरेगी। अरे, बहुतेरी होगी, ठीक सै, घणी नहीं कहा करते। वो दवाई ल्या राखी है, वे ल्या के दे दे भीतर तक। तू किमे करेगा कि नहीं करेगा? चलो बापू, मैं वो नींबू पाणी बना के ल्याऊं था। स्याणी। एक जने नींबू पाणी बना दो। आजा।